सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुहाना। एक काम करो, इधर खसको। तुमन ला कथों, बात ना, जगह नहीं। इधर डटो, अब अतका जगह फालतू हो जात। इधर डट कथों, बुलक ना ओमे। वो तीन गुड़िया बुलक। इधर आ, हाँ, यहाँ तिहल बैठो। छोटे जगह हे दाई हो, अउ आत हे अब। है नी? हाँ, जगह ल सामने ल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगू म आगे तिकर भाग लहर आगे, तिसे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। तुमन बक्सा ल ना ईच कर नहीं राखे के जी, खुले नहीं हो। 12 बाई 12 में सेट कर मंच में। वो हद्दे में रतिस ना, तो सेट होए रतिस। हाँ, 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 हाँ। ओकर सेती ऐसे रखे करो धुरिया में। वो किम काला खुली, वो टेंशन होगे। अब ओकर संग में हमन ला टेंशन। जो चाहिए ते हमन ला नहीं मिलत हे, खोलना हे ते ला खोले नहीं सकत हे। तो दोनों मरत हन नहीं। हाँ, तो ऐसे ओला थोड़ा दूर में रखे के, एकदम तीर में टेकाबे तो वहू नहीं सके बेचारा। अपन शक्ति पुरतन ल झिकही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोड़, अभी आओ ते माँ। तुम्हार बर जगह बना हे, फोकट का। सब ल भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ, हरे रामा राम। भजन वो, कई झन के चलथे ते नहीं चल। एला चुटे रबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे। तब कथा म आनंद आही। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जाकर भर बोल रहे, नहीं आए तो जल्दी आ जाए। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अउ समझ जाओ ना, घेरी बेरी कहत रहो। अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी। शची हे महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में राज करत हे कोन? इंद्र। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अब इंद्र ह पद हे, एके झन इंद्र ह राज नहीं करे, 100 इंद्र राज करके बीत जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 इंद्र पद से निष्कासित होगे, रिटायर हो जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत गे, तब शिव जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला महाकाल कथे। तो इंद्र देवलोक में राज करत हे, रानी के नाम हे शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। इहाँ दू झन होथे त मरे जाथे आदमी। काय अइसे यार कथे, टूरी तो या, टूरा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे सुरसुरी नी जलाय यार हम। उसनो ददा देखत हन हमन, दुनिया घूमत हन। बेटी आगे बाप ला दानी बना देथे, अब बेटा आगे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान महादान। बेटी घर हे नी, कहींच नहीं हे, ददा घर गरीब हे, अउ जेकर घर में कन्या अवतरण होगे, त वो कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े अउ दानी नहीं हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? कलेक्टर के नौकरी हे टूरा के, करोड़पति ददा, तब ले ओला लड़की मांगे लागही दूसरा घर, तोर घर लड़की का नी दे, जेला पाबो तेला देबो, मन म हो पीही भका भक दिही तेला। कइसे? त 10 जगह चाहा पीना पड़ही, मांगना पड़ही नी, त लक्ष्मी ल मांगे लागथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे तब लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण के निवास होगे। त 60 झन बेटी दक्ष प्रजापति, एती देखना वो अंते ल देखथस। इहाँ समय अनमोल हे, अउ मंडली हे। का हमीच मन एके झन कइसे कुर्रत रबोन का? एक तो ट्रक पलटी होगे, तो कहा ओकर सेती आधा घंटा लेट होगे। त गा, वो कंटेनर ह गिर गे आघू में। अब पलटी होगे त ट्रक नी नाहकत, हमन नानचन कहाँ नाहकही? हे नी? ओ कंटेनर हे नानी नो का, अइसे कोकटी वाला। दू झन टांगिन, ओ नी उठिस नी, ओला गड्ढा म ढकेल दिन, जा। पाछू निकालबो, दोखा तुमन निकलो कहि। आधा घंटा उमे लेट होगे, नी त मैं समय के बड़ा पाबंदी वाला हूँ मैं। 6 बजे में पहुंची जाय रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आए हन कइसे करन, कइसे लेट होगे कथे, हमर पीरा ल हमन जानबो, तेह जानबे। हमन ला का मंच बर कइसे, हमन ला का लइनी होही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करू, चाहा पीहू कथे, भात खाबो डायरेक्ट हम। अउ चाहा वाहा काम नहीं, उठबो तब पियाबे चाहा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहा, अंते नहीं दाई हो, दूसरा ल मत देखू कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र बर, हे नी, देवलोक के रानी बने। हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा तेकर 27 झन घर वाला। ये दतकी बर चंदा हे, तेकर 27 झन घर वाले। हाँ, हमन एक झन के फेयर लवली मारत हन। एक नारी फरमाइश पूरा नी कर सकन। त गा, आजकल शादी हो गा के, तो नारी फरमाइश पूरा हो। अब वो माता मन के फरमाइश पूरा नी करे, त समझ जा दादा, हे नी? हाँ, तोर गिरस्ती म आनंद नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ कंजूस हस मोर मयारू। अभी चलत हे एक ठन दोकहा उसने गाना। घर वाला ल कंजूस कथे। उसने घर वाली बने टिकही जी घर में। अरे घरे वाला ल कंजूस कहाथस त ते कहाँ जोगाबे तेला बता। कते तोला बने दानी मिलही तेला। शादी हो गे त ओकरे बर आगे हस का? अउ का कहाथे वो? बड़ा कंजूस हस मोर मयारू। इति कंजूस कहाथे छस, मयारू कहाथे छे। वो दुखही वो गाना ल कोन बनाहे, मैं खोजत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का काम करे बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, सोन के नथली, रुमझुम पैरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए बात जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे, अउ जेकर घर में माता प्रसन्न होगे, त लक्ष्मी प्रसन्न होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर के नारी बिगड़ गे, त समझ जा, ओ घर वाला ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना के ठिकाना नहीं, त दूसरा का ठिकाना हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी होगे, अउ बाकी तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाकी तेला पितर देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पितर ल का देथन, ज्यादा ज्यादा बर रोटी। रे। कहाँ कहाँ इहाँ पितर पाख आ गे। सरी तेल फूल बढ़ गे। हमन एक दिन के पितर पाख ल नी मान सकन। अब वो ह बेटी ल दे दिस, नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 27 कन्या विवाह करिस, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी हो गे। ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची देवलोक के रानी बने हे, इंद्रानी देवलोक में। देवता मन भगवान अमृत पिया दे हे, अउ अमृत पिया दे हे त भजन ल नी करतिन गा, त जम्मो देवता भजन ल भुला गे, अब माईलोगन के नाचा देखे में झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। देवता मन अमृत, एती ल देखना वो, ये तो सब बात हे, मैं पहिली बताए हंव का तुमन ला, अंते ल नी देखना हे। माता मन के तीन ठन गोठ ह कहां चो नी सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे मंदिर जाय, है नी, चाहे पूजा पाठ में जाय, वो तीन ठन गोठ। सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे, अई कतका के बने लुदलुद ले हे कहे। अउ ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहां ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, तहां रखिया बरी मुनगा तो, तहां अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा म ध्यान दो, अंते ध्यान मत दो। अंते देखते नहीं, मोर खोपड़ी गरम होथे, मैं बता दे। ओकरे बर तो कथा सुने बर आए हन का? जब तक बोलइया के मुंह नहीं देखबे, कथा समझ नहीं आए। हमन तुमन ल नहीं देखबो, त हमन बोले नहीं सकन। श्रोता वक्ता मिलबे तब तो कथा चलही, है नहीं? अउ सुने से मतलब हे त हमन पांचों झन एती मुंह करन का बनही? कइसे? त एक दूसरे ल आदान प्रदान होथे दाई ददा हो। हाँ, प्रवक्ता के पावर कब हे? जब श्रोता हे तब, है नी? अउ श्रोता बइठे तब ओकर कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवलोक में इंद्र अमृत पी डारे हे, देवता मन अमृत पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे अउ जम्मो देवता मन माईलोगन के नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अब वहाँ नाच पार्टी बने, नाचत हे ददा अप्सरा मन। तब नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नृत्य चलत हे, अउ नृत्य चलत रहे ना, त देवता मन मोंजरा देथे। एक झन डांसर ल मोंजरा दिस, दूसरा डांसर आगे, पीछा मोंजरा पर भी दुखही, हमन नी नाचबो कहे। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तुमको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर के पट, फेर उघार। ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन हा मोंजरा देखे में समय बिता दिन। अब एक राक्षस रहते, तपस्या में लीन होगे ददा। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। तारकासुर नाम के राक्षस रहे ना, ते ब्रह्मा के आराधना करे लग गे। ब्रह्मा प्रकट होगे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल। तारकासुर कथे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, प्रसन्न हूँ। तो मांग वरदान, त एके ठन वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान मांगत हे, मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे रे, लोक के नाम मृत्यु लोक रे। अब जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे, बड़े बड़े मर गे ते बांचबे रे। त मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव। त तब मोला मरना हे त एक वरदान दे। कइसे? शंकर जी के बेटा होय नहीं, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा हो, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, "ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद।" ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर्ध्यान हो गे। तारकासुर मने मन में वरदान पा खुश हो गे। काबर? वो तो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं। ये वरदान मांगे हे तारकासुर, शंकर जी के बेटा हो तेकरे हाथ में मरना हे। त शिव जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं, मतलब देवता मन ला मैं मारहूं। वो दिमाग लगा हे। तर्क लगा के वरदान मांगे, एकरे सेती ओकर नाम तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में आक्रमण कर दिस ददा तारकासुर। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया। अरे आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 देवलोक में आक्रमण करिन, देवता मन मोंजरा देथे, गजब पिटाई पिटिस ददा। देवता मन कथे, "कोन हे यार अलकरहा मारथे ते?" कथे, "एकर नाम तारकासुर हे जी।" "तेकर मरना काकर हाथ में हे?" कथे, "ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा करा।" हे नी? एती ध्यान लगा के सुनो, तर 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 रेंगात हव, कथा जल्दी पूर जाय। हे नी? काबर अउ मंडली हे। हव, अब आराम से चलही त फेर गए, 3 दिन फुरसत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन अउ जम्मो झन भागिन अउ कहाँ पहुंच गे? ब्रह्मा करा। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बना। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे। जा बेटा, तोर दई के पेट में आई। दई के पेट में आथे का? धुन गिरौद में ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बाँचे, मरिच जही, मैं बता देते। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब ब्रह्मा लोग लइका बनाथे, अउ हमीच मन ला थोरे जी, हमन ला दूसरा अउ कई ठन जीव बनाथे। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे यार, कथे जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, वहू 6 महीना। त गा, कुकरी के 40 ठन ना, मुर्गी को सुकुरदुम हो जाथस। कइसे? हाँ, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस का? सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। उहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। 150-150 टूरी टूरा ल कतेक आवास मकान बनाते ते। तमाशा होतिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तब ब्रह्मा लोग लइका बनाथे, अउ ओतकी जुवार देवता मन पहुंचिन, त्राहि माम प्रभु, कथे, का होगे जी? वो तो मारत हे गा। कथे, कोन हे? ते वरदान देते हे, तारकासुर जी। कथे, हव, का बात? नाचा देखेन तेकर अच्छा बनिस किहिस वा। एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया हे, देवता हो करम ला बिगाड़ डारे। नाचा देखहू त मार नी परही त का परही? का करन महाराज, ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही वो। तब तो देवता मन मुड़ी ल धर डारिन गा, हे भगवान, शंकर जी के बेटा? कथे हव, त ओकर पत्नी वो बड़े बिहाई तो वहाँ मइके में जाके मर गे का जी, कहा देवता मन। कइसे? सती माता मइके में जाके मर गे, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। जादा दई घर कही नहीं, वो मर मरही, ओकर बबा नी बाँचे, मैं बता दे। हव, दई घर, दई घर किही त सती मर गे नी। शादी हो के आ गे त तोर घर में कइसनो रहय, चटनी संखा अउ रे। त कई झन माता का आदत हे, हर बात में अपन माँ घर, हमर माँ, हमर माँ, या। वो कन्यादान कर दिस, बोझा उतर गे, जम्मो जिम्मेदारी ह पति ऊपर आ। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। कइसे? ये संदेश हे शिव प्रसंग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती मरिस काबर? हे नी, वो मइके के मोह करिस तेकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर घर कइसनो होय दाई, हमला नेवता नी देहे त काबर जाबो? अई हमर, हमर, हाँ, जा। शिव जी ओकरे सेती त्याग दिस हे। जे मोह करथे नी, ओकर प्राण नी बाँचे ददा, मैं बता। त दई घर के जादा नाम झन लुहू कहा। कई झन माता का आदत हे, हमर माँ, हमर माँ। ओ, बोलेरो ले हे ते हमर माँ का। त तोर दई घर ले हे, तोर बर ले हे दुखही, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कइसे? हमर माँ, हमर माँ में पति का अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, जाव डहर। इहाँ तोर मजा च नहीं हे, कार रह, तोर दई घर रबे जा। अब तलाक होथे, अउ का हे? तगा, कइसे? हम पेपर में पढ़ेन भाई, नावा नेवानिन के तलाक हो गे। एक हफ्ता होरिस कोर्ट मैरिज होरिस, हफ्ता बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुए शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं, दुखही लगे।" एक एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही वो बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक हो गे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? त पति अउ पत्नी में सुमति रखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती आगे बढ़थे। तब अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा बताए लगे ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे। त कोई तो उपाय बता महाराज, कथे उपाय मैं नहीं बता सकूं। त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा तहू, कथे मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहो त भेजबो। तुमन जाव, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लगे ददा। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए। उसने जान कहा, अउ समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाव नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? भोरहा मत रहूं मैं, मोर डहर सब डहर नजर रथे। हाथ ऊपर तहू मन ददा मन, वो बालकनी वाला मन। हव, ए मन हिचकही ने बाबा। तहू मन भजहू त ए मन भजही। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार। तब कान्हा my dear मस्ताना। टांग डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करा दे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। मुसीबत है उनसे बच पाना। हरि बोल। मुसीबत है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे, तब विष्णु जी शेष के सइया म सुते हे। हजार मुड़ी के सांप। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही।" चल तो पीपीटी में सूत के बता ते। हमन मरहा सांप सन नहीं सूत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। हाँ, अइसे देखते चलत। गणेश आही 11 दिन बर, ओला देख देख करत हे नी, हाथ के लड्डू लेके जाबे त कहीं नहीं करेगा बेचारा। 9 दिन बर दुर्गा माता आथे, वो अइसे करत हे। है नी? हाँ, दुनिया ले मन देखत हे। हाँ, तेला, हाँ, आदमी उसने कहत हे, भगवान सुते नहीं सुते। विष्णु जी सुत जाही, दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते।